हांडो थम झोली ठाके, थारा मुंह क्यूकर पाट गया एक बाहण का? न्यू कहती आण के तेरा भाई बाबा बन गया। के थमने बेरा कोन्या के बाहण की खातर भाई के चीज हो सै? सजनों, सदियों से, कितने पीढ़ी होगी सुनते गाते, ये रागनी धर्म सनातन हरि कीर्तन कदे नहीं पुराणा हो जाए। जै रागनी नै भीतर में लेके एक एक बोल को महसूस करके सुनोगे, चाहे एक दिन में 100 बार सुन लियो, स्वाद उड़े खड़ा रहेगा। लेकिन रागनी सुनने की नहीं, महसूस करने की होती है। एक बार भीतर आके जिन जिन के भी बाहण हैं, और ये जितनी म्हारी मातृ शक्ति बैठे भाई, थारे भी भीतर महसूस करके एक एक बोल सुनना। के बाबा जी, तन्नै क्या बताऊं मैं, के हो सै बाहण खातर भाई। क्या कहती है वो चंद्रावल उन साधुओं से? न्यू बोली हो। ओ मांग मांग के पेट भरो। ओ थम मांग मांग के पेट भरो। ओ थारा ठीक गुजारा हो सै है। और के बेरा तन्नै बाहण नै भाई कितना क प्यारा हो सै। मांग मांग के पेट भरो, ठीक गुजारा हो सै। के बेरा तन्नै बाहण नै भाई कितना प्यारा हो सै। मांग मांग के पेट भरो, ठीक गुजारा हो सै। के बेरा तन्नै बाहण नै भाई कितना प्यारा हो सै। के बेरा बाहण नै भाई कितना प्यारा हो सै। अरे बाहण नै ब्याह दे, वा छोरी जागी अपणे ससुराल में। उड़ै जाए पाछै सजनों, एक कूण में बैठा देंगे, घूंघट में दुबकी बैठी रहेगी। उस घूंघट में का जो भी चेहरा दिखेगा, सब अजनबी, कोई नहीं दिखे अपना जान पिछाण का। अर सजनों, टूक भीतर उतरे कोन्या उसके, के बनती होगी रे उसके गेल। सारे चीज हो सबके, म्हारे भी आ रही है, अपनी बाहण भी जा रही है, इनके दिल पर पूछो के बीतती होगी इनके उस टाइम। अर फिर 5-7 दिन पाछै वो भाई जा, जब वो छोरी के हेरुए लाग जा पीहर के, हाय मेरा भाई आ गया। ये 5-7 दिन भेजी जा, 5-7 दिन भेजी जा, जब हो मुकलावा ब्याह सै। कम बोले रे शर्मावे, तो के सूक्ष्म भोजन खास। ये फेर सतावे याद पीहर की, लगे कुटुंब की घास। ओए सूखे धान हरे हो जा, जब भाई लेवण जा सै। सूखे धान हरे हो जा, जब भाई लेवण जा सै। ओ तो पीढ़ा घाल बैठ जा जड़ में। ओ पीढ़ा घाल बैठ जा जड़ में, बतलाणा न्यारा हो सै। बाप कै एकली छोरी छोरी हो, छोरे ना हो, ना भी दे राम भाई, कोई अड़ लेगा उसका आगे। छोरी छोरी हो, इतना बेईमान जमाना है, सगाई कोन्या उठे। हर धन का दबाव डाल के, यारे प्यारे रिश्तेदारां का दबाव डाल के, जब उसने ब्याह दे, अरे लुगाइयां की ये लुगाई ए दुश्मन बताई। माणस तो फिर भी आंख मीच जा, ये ना कहते, थम तो बख्शो, थारी तो जायज सै या। लुगाई नै लुगाई तंग करदी पाओगी। कदे देख्या थमने सुसरा से बहू नै? ये मैं सासू बहुआं की क्यों हो सै, किमे तो शर्म करनी चाहिए। लुगाइयां की लुगाई दुश्मन, जब भाई ना हो ना, सारी उम्र ताने मारेंगी न्यू। ये कैसे धन दिया तो क्या हो गया? ये बिन भाइयां की, ये बाहणां की, बिन भाइयां की, बाहणां की, न्यू उठे सगाई कोन्या। तान दिए की सास ससुर के, ये मान बढ़ाई कोन्या। ये अगड़ पड़ोसण कट्ठी हो जा, उड़े टले लुगाई कोन्या। तान दिया सदके हो जा, इस बहू के भाई कोन्या। तान दिया सदके हो जा, इस बहू के भाई कोन्या। रे पन्ना बोल चीर देगा तने। पन्ना बोल चीर देगा तने। तो के दुधारा हो सै। मिल सेक्रेटरी साहब 500 रुपए से और मान सम्मान करते हैं बार बार, धन्यवाद है। मेरे भाई, मेरे मित्र भाई महेंद्र 100 रुपए से मान सम्मान करते हैं बार बार, धन्यवाद है। भाई सर्जन डाटा गांव से 100 रुपए से मान सम्मान करते हैं बार बार, धन्यवाद है। और भाइयों ने 100-100 रुपए दिए बार बार, धन्यवाद। तो मौका इसा बताया भाण का, लाखों करोड़ों की दौलत के ठोकर मार देगी, कह देगी नहीं चाहिए भाई रे, इस दिन तो मन्ने तू दिख जाइए। और भाई ये देखे टाइम पै आ जाइए, ना तो सारा कुणबा मन्ने न बेरा ना के के कहेगा। भाई देखे टाइम पै आइए, मन्ने किमे नहीं चाहिए, अब तू आ जाइए। के मौका बताया वो? ये भाई जरूरी चाहिए बहन ने, भाई जरूरी चाहिए बहन ने, और चीज ना चाव है। सौ सौ बेरे करया करे जब बेटा बेटी। मास्टर जी न्यू बोले, "रे तू स्कूल में नहीं आया?" न्यू बोला, "मास्टर जी, मेरी माँ मर गई जी।" मास्टर जी ने सोच्या, भाई बड़ा जुल्म होया, छोटा हा बाळक। पुचकार के बैठा दिया, बोले, "बैठ जा बेटा।" दो ढाई महीना गैप दे के फेर कोन्या आया, 15 दिन। न्यू बोला, "रे तू इब क्यों नहीं आया?" न्यू बोला, "मास्टर जी, बाबू मर गया।" बोला, "भाई चाला ए पाट गया, छोरे की माँ भी बाबू दोनों गए।" फेर पुचकार के बैठा दिया। दो चार महीना पाछे फेर कोन्या गया, 15 दिन। अरे न्यू बोला, "फेर तू नहीं आया?" न्यू बोला, "जी फेर माँ मर गई।" दो एक महीना पाछे न्यू बोला, "जी फेर बाबू मर गया।" मास्टर जी ने मुर्गा बणा लिया, बोला, "अरे हरामखोर, झूठ बोले, इसी तो बोले जो उसी चालदी हो। कितने क माँ बाबू मारेगा?" छोरे ने हाथ जोड़ लिए, न्यू बोला, "मास्टर जी, पीट ल्यो चाहे, पर मैं झूठ नहीं कह रहा हूँ।" बोला, "झूठ भी नहीं कह रहा?" न्यू बोला, "जी कई तो मर लिए, माँ मरे जब बाबू ब्याह कर ले है दूसरा, फिर वो बाबू मर जाए जिद वा माँ दूसरा कर ले है। कई मर लिए, अर घरां चाल के देख ले, एक एक माँ बाबू इब भी हैं घरां।" कहने का मतलब ये है, इस दुनिया में हर रिश्ता खरीदा जा सकता है, हर रिश्ता। खसम भी कर ले हैं, अर ये माणस लुगाई भी लियावैं हैं। सजनो, इस दुनिया के बाजार में भाई कोना मिलता रे कित्ते भी। भाई नहीं मिलेगा मोल। भाई ते भाई ए हो सै। अर पंडित जी ने न्यू बता राख्या है कि औरत ने सबतै बड़ा दुख के बताया। मीन सेक्रेटरी साहब 500 रुपए से और मान सम्मान करते हैं बार बार, धन्यवाद। ये भाई बिना ना सरै जगत में, भाई बिना ना सरै जगत में, और चीज बिन सर जा। सारे कहती फिरया करै जब भाई परदेस डगर जा। थोड़े दिन में चिट्ठी आवे, पढ़ के पेटा भर जा। बाहर कुहाया करे, जिसका माँ का जाया मर जा। बाहर कुहाया करे, जिसका माँ का जाया मर जा। श्री देवी दत्त कह प्यार बहन का, ओ देवी दत्त कह प्यार बहन का, यो सच्चा